ए चैनल म बनाए वीडियो सिर्फ तुहर मनोरंजन के उद्देश्य से है। हमर मकसद काखरो के भावनाओं ल ठेस पहुंचाए या काखरो धर्म, समुदाय या आस्था के अपमान करना नइ हे। ए वीडियो म दिखाए सबो सीन एआई द्वारा बनाए गए हे। एक छोटे से गांव रहय रामगढ़, अउ वो गांव म रहय एक झन सुंदरी नाम के औरत। काफी दिन हो गे रहिस ओकर शादी ला, फेर ओकर एको झन लोग लइका नइ रहिस। हमर एको झन लोग लइका नइ हे। मैं एक झन बइगा के नाम सुने हंव, कल हमन फुकवाए ल जाबो, भगवान जरूर हमर गुहार सुनही। तब ओमन एक झन बइगा के कना जाथे, अउ ओहू बइगा अइसे तइसे नइ, ओखर नाम रहय चंदवा बइगा गा। पहुंचे के बाद उमन बइगा ला सब्बो बात ला बताथे। बइगा महाराज, हमर एको झन लोग लइका नइ हे, फूंक झाड़ करके बता न काबर नइ होवत हे। फेर बइगा ह फूंक झाड़ करथे अउ बोलथे, देख बेटी, तोर लइका तो हो जही, लेकिन तोला कुछ बात के ध्यान रखे ल पड़ही। तैं ह तोर कुछ भी हो जाए, तैं शमशान घाट के तरफ मत जाबे। फेर सुंदरी अउ ओखर पति भोंदू राम ह घर चल दिस। समय बीतत गिस अउ सुंदरी ह पेट म होगे। काफी समय के बाद सुंदरी पेट म होय 6 महीना होगे रहिस। फेर एक दिन सुंदरी के अम्मा के फोन आथे। हेलो, हाँ अम्मा, पाँव परत हंव, का करत हस? बहुत दिन बाद फोन लगाय हवस। खुश रह बेटी, ओ तोर बड़े बहिनी बेटा के छट्ठी हरे वो, त आबे कि नहीं तेला पूछत रहेंव। आबो अम्मा, काबर नइ आबो, हमर एक झन तो बहिनी हरे। फेर सुंदरी ह फोन ल रख देथे अउ अपन पति में पूछथे, कइसे जी, जाबो कि नहीं कहिके। त ओकर पति बोलथे, ले न चल देबो एक दिन बर करके। फेर ओमन तैयार उयार होके मस्त स्नो पाउडर लगा के जाए बर निकल जाथे। रास्ता म जात रहिथे तभे सुंदरी ल पेशाब लग जाथे, तो अपन पति रोकवाथे, बोलथे, तहीं जग रुक जी, मैं पेशाब करके आत। फेर सुंदरी ह जंगल की तरफ जात रहिथे पानी पेशाब करे ला, अउ तभे एक झन परेतिन ह आके ओकर गला ल धर के मसक देथे। एती बरन गोंदू राम ह देखत रहिथे कि कतना टाइम आही, बहुत टाइम होही कि। फेर ओह खोजे बर निकल जाथे कि कहाँ गे, कइसे नइ आथे। रास्ता म ओह देखथे कि ओकर पत्नी ह मरे परे रहिथे। भोंदू राम ह चिल्लाथे अउ अपन पत्नी के लाश ला हाथ म उठा के घर चल देथे। फेर ओह ओकर अंतिम संस्कार करथे। धीरे धीरे समय बीतत गिस अउ सुंदरी ल मरे अब एक महीना होगे, लेकिन एक दिन एक किशन नाम के टूरा ह काम ले आत रहिस अउ ओला काम ले आत आत रात के 11 बज गे रहिस। किशन ह मस्त गाना गात गात आत रहिस। पेड़ी म गाथे ले मोर मया ला। लेकिन तभे ओला एक ठो पेड़ म दिखथे एक झन परेतिन, जेन एक झन लइका ला खेलात रहिस। किशन ह ओला देख के एकदम डर जाथे। डर के मारे ओकर हवा ल निकल गे अउ पूरा पसीना के मारे भींग जाय रहिथे। किशन ह जैसे तैसे करके वहां ले भागथे अउ अपन जान बचाथे। गांव म जाके ओह बताथे कि मैं एक झन परेतिन देखे हंव, पेड़ म बइठे रहिस कहिके। फेर गांव वाले मन ओकर ऊपर भरोसा नइ करय। फेर एक दिन गांव के बरगद के पेड़ म ओ परेतिन ह एक झन ल मार के टांग दे रहिथे अउ लिख दे रहिथे, "अब तोर बारी" करके। गांव वाले मन एकदम डर जथे। गांव वाले मन ह जंगल के रास्ता एक झन बइगा के पास पहुंचथे अउ बइगा ल सब्बो बात ल बताथे कि हमर गांव में एक झन परेतिन ह कब्जा कर ले हे। बइगा ह गांव वाले मन के बात ल सुन के उंखर संग जाए बर तैयार हो जथे, उंखर गांव जाए बर निकल जथे। फेर बइगा ह एक ठन बरगद के पेड़ के नीचे बइठ के चुड़ैल ल बलाथे अपन मंत्र म अउ पूछथे, "तैं गांव वाले मन ल परेशान काबर करत हस?" तब चुड़ैल ह कहिथे, ए दूनों झन मोर इज्जत लूटे के कोशिश करत रहिस, जब इज्जत नइ लूट पाइस त मोला मार दिस। तब ले मैं दूनों झन ल खोजत रहेंव अउ मिलिस त मैं एमन ल मार देंव। अब मोर बदला पूरा होगे, अब मिलही मोला मुक्ति। ओखर बाद बइगा ह अपन मंत्र से ओ परेतिन ल एक ठो कलश म डाल देथे अउ ओला लेके जंगल की तरफ चल देथे। जंगल म ओला एक ठो नदिया मिलथे अउ ओह ओला वहीं पर विसर्जन कर देथे। विसर्जन करे के बाद बइगा वहां से चल देथे अउ सुंदरी ल मुक्ति मिल जथे।